धरती माला माल में मां सभिनी खे हैदर कादरी तरफा अस्सलाम वालेकुम। सवाल जवाबन जो सिलसिलो असां शुरू कंदासीं GFS बिल्डर्स जे तावन सां। ही असां सेगमेंट कंदा आहियूं, सवाल पुछंदा आहियूं अवां खां, अवां जवाब ॾींदा आहियो। जेको बि जवाब ॾींदो GFS बिल्डर्स जो गिफ्ट हैम्पर अवां ॾे ईंदो। आसान सवाल हूंदा आहिनि, का भी मुझी कोशिश अड़ी न होंगी जो तव्हांखे फसाइजे या मुश्किलात में विझिजे। आसान सवाल होंदा आहिनि। सवाल नंबर पहिरियों आहे 23 मार्च ते असां कहिड़ो क़ौमी ॾींहुं यादि कंदा आहियूं, उन ॾींहं ते छा थियो? अब उर्दू में 23 मार्च को जो छुट्टी मनाते हैं, जो कौमी डे मनाते हैं, 23 मार्च को क्या हुआ था? इन अधी के नंढी के ॾियो, शाबाश। माइक, हेलो, माइक इन जो ओपन कयो, माइक ऑन कयो। 23 मार्च को करारदाद पाकिस्तान पेश कयो, जबरदस्त। GFS जो गिफ्ट हैम्पर ॾियो, जल्दी जल्दी। सवाल नंबर ॿियो आहे, अगर इसका जवाब किसी ने दे दिया, आसान सवाल पूछा तो, पाकिस्तान में सब खां पहिरियों शनाख्ती कार्ड कंहिंजो ठहियो? पाकिस्तान में सबसे पहले CNIC शनाख्ती कार्ड किसका बना था? सिर्फ हथ मथे कयो, जवाब कोई भी अनाउंस न कंदो, ठीक है? हाणे मथे ईंदासीं। पाकिस्तान में पहिरियों दफ़ो फर्स्ट टाइम कंहिंजो शनाख्ती कार्ड ठहियो हुयो? माइक खणी वञ मथे। असांजे इन दोस्त खे ॾे। सर भुट्टो साहब जो, जुल्फकार अली भुट्टो साहब जो जवाब दुरुस्त आहे। गिफ्ट हैम्पर ॾियो असांजे हिन भाउ खे। सिंध में सामूंडी हवाऊं केड़न इलाकन ताई पहुंचन थियूं? ये जो समंदर की हवा है, सिंध के कौन से इलाके तक एंड होती है, कहां तक जाती है? इन अधी के माइक दो। सवाल को अगर आपने समझा है या रिपीट करूं? टंडो आदम तलक। जवाब गलत आए। सामूंडी हवा केड़े इलाके ताई पहुंचे थी? मथे उन टोपिया साईं के दियो। दरियाए सिंध तक। दरियाए सिंध तक। दरियाए सिंध तो बहुत बड़ा है भाई, शहर का नाम पूछ रहा हूँ। ये अपने दरियाए सिंध तो बहुत बड़ा है। दरियाए सिंध तो लाड़काना से भी गुजर रहा है, दरिया सिंध तो दादू से भी गुजर रहा है, कोटरी ठट्टा तक। कोटरी ठट्टा तक। माशाल्लाह, तव्हांजो भी जवाब गलत आ। जल्दी जल्दी ॿुधायो, आसान सवाल आ। साईं अजरक वारे खे ॾियो माइक, जल्दी जल्दी वाह। GFS बिल्डर्स ऐं डेवलपर्स जे तावन सां ही सेगमेंट पेश कयां पियो। सवाल मुंहिंजो इहो आहे, ठट्टो बदीन साईं। ठट्टो बदीन ताईं गलत आ जवाब। साईं के दियो। आप अच्छा हेठ भी माइक दियो। जाम शोरो न, जवाब गलत आहे। हाणे आखिरी ने दोस्त खां पुछूं था, उन खां पोइ मां जवाब तव्हांखे ॿुधाए सवाल चेंज कंदुसि। इन ब्लू शर्ट, ये हैदराबाद। जवाब गलत आहे तव्हांजो बि। जवाब आहे पद ईदन नौशेरो फेरोज ताईं। सामूंडी हवाऊं नौशेरो फेरोज ताईं पहुचंदियूं आहिनि। ही आहे जवाब। कंहिंखे बि ही जवाब न आयो। सवाल आहे, पाकिस्तान में सब खां घणा बैराज केड़े दरिया मथा आहिनि? सबसे ज्यादा बैराज किस दरिया के ऊपर बने हुए हैं?
उन दरिया जो नालो छा आहे? हिन नदी खे माइक ॾियो। दरिया सिंध। दरिया सिंध, सिंधु दरिया में। गिफ्ट हैम्पर ॾियो असांजी नदी खे। आसान सवाल, सभा आसान सवाल तो पुछा, सब हथ मथे कंदा। कोट डीजी जो किलो किथे आहे? इनके माइक ते ॾियो। कहीं कोटड़ी जो किलो तो कोटड़ी में आना है। कोट डीजी जो किलो कोटड़ी में आ? माशाअल्लाह, हे त अञा स्कूल भी वेंदो हुयो। जी साईं खे ॾियो। कोट किलो में सर। उन ज़िले जो नालो ॿुधायो, कहिड़े ज़िले में आ? कोट किलो में। कोट डीजी किलो कहिड़े ज़िले में आहे? जामशरो जामशरो। यार ही सिंधी असां पंहिंजा पाण खे सवाल जवाब न त आसान सवाल मां वटि खणी आयो आहियां। साहिब रिपीट करे छॾियो पंहिंजो सवाल। कोट डीजी किलो। कोट डीजी। हाँ, कोट डीजी किलो कहिड़े ज़िले में आहे? जी चई हाणे हैदराबाद में आहे। हिन नदी खे माइक ॾियो। हिन नदी खे माइक। खैरपुर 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 भी जवाब दुरुस्त आहे। गिफ्ट हैम्पर ॾियो असांजे भाउ खे। मीनार पाकिस्तान किथे आहे? हाणे ये बच्चे से सवाल पूछूंगा। मीनार पाकिस्तान किथे आहे? या छोटी बच्ची से या बच्चे से पूछूंगा। नाम नहीं लो, कोई भी नाम नहीं ले प्लीज। किसी बच्ची को दे दे। ये सामने जो बच्ची है। लाहौर। कहां पर? लाहौर। लाहौर जवाब दुरुस्त है। अब आया है आपके सामने सवाल लाया हूं। बहुत बड़ा दिमाग चाहिए इस जवाब के लिए। असांजे मुल्क जो नालो पाकिस्तान के रखियो? पाकिस्तान नाम किसने रखा था? नाम कोई भी ना ले, सिर्फ आप हाथ ऊपर करें। ये इस बच्ची को दे दो। शाबाश बेटा। अल्लामा इकबाल। नहीं, अल्लामा इकबाल ने कॉन्सेप्ट दिया था। कायदे आजम। कायदे आजम ने बनाया था। नाम किसने रखा था? ये नाम होना चाहिए पाकिस्तान। हिन दी के दो माइक। मौलाना मोहम्मद अली जौहर। मौलाना मोहम्मद अली जौहर। जवाब गलत है। मथे माइक दो। अल्लामा इकबाल। ना, इन्हें ब्लू शर्ट। पाकिस्तान जो पाकिस्तान नालो के रखियो? फातिमा जाना। कंहिंखे भी ही जवाब ना आयो। जवाब तव्हांखे मां ॿुधायां थो, पोइ ब्रेक जो वक़्तु आहे। पाकिस्तान जो पाकिस्तान नालो रखियो चौधरी रहमत अली। मां तव्हांखां हिकिड़ो सवाल पुछणु चाहियां थो त नई नई शादी कंहिंजी थी आहे? असांजी कंहिं चयो? अब तूं त वेठो मर्द सां गॾु आहे, ईअं कीअं चई असांजी? अच्छा, घणो टाइम थियो आहे शादी खे? माइक ॾियो हिन भाउ खे। माइक ॾियो जंहिं हथ मथे कयो आहे। हिकिड़ो साल थी वियो। हिकिड़ो साल थियो आहे। हाँ। ऐं 10 साल कंहिंजी शादी खे थिया आहिनि। अच्छा, अहिड़ो भला कहिड़ो कपल आहे जंहिं लव मैरिज कई आहे? हथ मथे करे। माशाअल्लाह। आपने भी? तव्हां अचो। तव्हांजा हस्बैंड आहिनि हिते? आहिनि? हींअर न आया आहिनि? हिन वक़्तु जेको कपल मौजूदु हुजे जंहिं लव मैरिज कई हुजे,
आप आ जाएं, आप आ जाएं, अपने हस्बैंड को बुलाएं। हाणे हिकिड़ो मथां असां कपल घुराईंदासूं। फेस स्केचिंग सेगमेंट आहे जंहिंमें तव्हां पंहिंजी वाइफ जी तस्वीर ठाहींदव। जेकॾहिं तव्हां तस्वीर सुठी ठाही त तव्हांखे मोबाइल गिफ्ट ॾिनो वेंदो। केरु आहे ॿियो? लव मैरिज कोई कोन्हे? तव्हां लव मैरिज? प्यार खत्म थी वियो आहे छा? ये सारी अरेंज मैरिज है? माशाल्लाह, हिकिड़ो कपल खपे। हलो, हिकिड़ो अरेंज मैरिज कंहिं कई आहे? अरेंज मैरिज किस की? आपकी। लेकिन आपका मियाँ नहीं है, यहाँ पे मियाँ चाहिए, मौजूद नहीं है। तो इस सेगमेंट में तव्हां नथा खेॾी सघो। हिन सेगमेंट में अचो, तव्हां अचो, आप आ जाए। आप अपने हस्बैंड को बुला लीजिए, जल्दी जल्दी ईंदासीं। GFS बिल्डर से तावन सां असां सेगमेंट कयूं था फेस स्केचिंग। जेको बि असांजो भाउ पंहिंजी घरवारे जी बहितरीन पेंटिंग कंदो त पोइ उनखे मोबाइल गिफ्ट ॾिनो वेंदो। पर ॾिसूं था त छा वाकई स्केचिंग करण वारो पंहिंजी वाइफ जी ख़ूबसूरत तस्वीर ठाहे सघे थो? वालेकुम अस्सलाम साईं, माइक ॾियो। केतिरो टाइम थियो आहे तव्हांजी शादी खे? 1 साल थियो। 1 साल थियो आहे। लव मैरिज कई आहे? जी। माशाल्लाह। पहिरियां प्रपोज कंहिं कयो? मां कयो। तव्हां प्रपोज कयो? रिश्तेदार कज़न। तव्हांजी पंहिंजी कज़न आहे? हा माशाल्लाह, हीअ ॾाढी सुठी शादी हूंदी आहे जेका कज़न्स जी ऐं वरी लव मैरिज। त हिननि जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। इन साल में तव्हां हिते ई रखो माइक। इन साल में घणा झेड़ा थिया आहिनि पाण में? अल्लाह जो शुक्र है, हिकु बि न थियो आहे। अल्लाह जो शुक्र है, हिकु बि न थियो आहे। पूरे साल में एक भी झगड़ा नहीं हुआ? क्या ये पॉसिबल है? ओके, नहीं पॉसिबल। अच्छा, कुछ असांजी वधियूं चवनि थियूं त इहो मुमकिन नाहे ऐं कुझु चवनि थियूं त मुमकिन आहे। वाकई हिकु बि जहिड़ो न थियो आहे? न त हिते ॿी फैमिली मौजूदु आहे जेके गॾु ई रहूं पिया। तक़रीबन साल थी विया, उहे असां सां गॾु ई आहिनि, हिकिड़े फ्लैट में आहिनि। 1 साल शादी को हुए, अभी तक झगड़ा नहीं हुआ। तालियां हो जाए इस बात पे। बड़ी अंडरस्टैंडिंग आहे। 1 साल थियो आहे शादी खे ऐं को बि जहिड़ो नथो थिए। इन जो मतिलबु आहे त म्यूचुअल अंडरस्टैंडिंग तमामु ज़रूरी आहे। ही पाण में कज़न आहिनि ऐं हिननि जो पाण में प्यार थियो आहे ऐं हिननि शादी कई आहे। साल त छा, हाणे मां दुआ थो कयां तव्हांजो सॼी ज़िंदगी जहिड़ो न थींदो। आमीन। प्यार में छा चवंदा आहियो तव्हां पंहिंजी कज़न खे? जानू। जानू। ऐं असांजी अदी तव्हांखे छा चवंदी आहे? जानी चवंदी। जानी। यकीन कर तूं ख़ुशि नसीब आहे जो तोखे हिन मुंहं ते जानी थी चए। महिरबानी महिरबानी। हे मुंहिंजो प्यारो भाउ आहे। असल में इंसान जी ख़ूबसूरती हूंदी आहे उन्हनि जो, फैन बि आहियां। इंसान जी असल ख़ूबसूरती हूंदी आहे उनजो सुहिणो इख़लाक़ ऐं उनजी सीरत। यकीन कयो हिन 2 मिंटनि में हिन शख़्स जी जेका मां सीरत महसूसु कई ऐं भाभी बि चयो आहे त हीउ असांजो को बि जहिड़ो न थियो आहे। इन जो मतिलबु त हीउ तमामु मोतबर शख़्स आहे। हिन जे लाइ मां चाहियां हिकिड़ो दफ़ो ताड़ी वॼाए। अचो जल्दी, शाबाश। क्या बोलते हैं प्यार में? जानू बोलते। जानू बोलते हैं। और भाभी क्या बोलती है? वो भी जानू बोलते। वो भी जानू। आज बाबा, आज तो मैं जानू जानू खेल रहा हूं। आज तो बाबा जानू जानू हो रही है। आज पता चलेगा कि जानू की बेहतरीन पेंटिंग कौन कर रहा है। तवई तव्हां स्टार्ट कयो, ठीक है। GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स जे तावन सां असां ही सेगमेंट कयूं पिया। जेको भी पंहिंजी जानूअ जी ख़ूबसूरत पेंटिंग कंदो ऐं बहितरीन पेंटिंग हूंदी आहे, अवां जूं ताड़ियूं ॿुधाईंदियूं त हिननि मां कंहिं सुठी पेंटिंग कई आहे, उनखे मोबाइल गिफ्ट मिलंदो। सो ॾिसूं था, स्टार्ट कंदासीं। जी, असां वटि तमामु बहितरीन
हिकु आर्टिस्ट मौजूदु आहे। असां वटि अॼु बि 2 महिमान आहिनि ऐं मां दावत ॾींदुसि उन्हनि महिमाननि खे। हिकु बहितरीनु आवाज़ आहे ऐं हिकु बहितरीनु अदाकारा आहे। तव्हांजूं ज़ोरदार ताड़ियूं महताब बलोच। माशाअल्लाह, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। मुंहिंजा बच्चा छा हाल थी, छा हवाल थी? ॾाढो भलो प्रोग्राम आहे। ॾाढो सुठो लॻो। तव्हांखे भलीकार चवंदुसि मां महताब साहिबा तव्हांखे ऐं वहीदा साहिबा तव्हांखे बि मां भलीकार चवंदुसि। तव्हां मुंहिंजे हिन शो धरती मालामाल में आयूं आहियो ऐं ॾाढो सुठो लॻंदो। ऐं अॼु तव्हांखे ईअं छॾिणो बि न आहे। खैरियत ख़ैरियत इहा आहे जो असां चाहियूं था त असांजे जेके प्रोग्राम जा सेगमेंट्स आहिनि, असांजा जेके ही मुख़्तलिफ़ इलाइक़नि मां असांजूं जेके ही फैमिलीज़ आयूं आहिनि, असां तव्हांखे इन्हनि सां बि गॾु विहारियूं ऐं इन्हनि जी बि परफॉर्मेंस ॾेखारियूं। ही जेके असांजे प्रोग्राम में पार्टिसिपेट कनि था कीअं खटनि था ऐं कुझु एवार्ड्स या इनाम्स तव्हांजे हथारूं बि ॾियाराईंदासीं। अरे वाह, तव्हां कुझु न ॾियो छा? ताड़ी वाड़ी तो वॼायो यार। ऐं अॼु रुगो तव्हांजो पाण में कॉम्पिटिशन न थींदो, पर अॼु महताब ऐं वहीदा जो बि हिकिड़ो ज़बरदस्त कॉम्पिटिशन कराईंदासीं ऐं हिननि जो मुक़ाबिलो थींदो क्रिकेट जो। जेको हिननि मां विन कंदो असां उन्हनि खे ॾींदासीं GFS वारनि जे तरफ़ां बहितरीनु मोबाइल गिफ्ट। सो ॾिसूं था, उहो त बाद में हाणे ई तव्हां लॻाए छॾियो आहे। ठीकु आहे, त सभ खां पहिरियां इहो असां कॉम्पिटिशन कराईंदासीं ऐं मूंखे सिको खपंदो। टॉस करिणो आहे, टॉस करिणो आहे। बैटिंग केरु करणु चाहे थो सभ खां पहिरियां? तव्हां कंदो? हा, ठीकु मां थी आहे, कयां बाबा, मां थी ठीकु आहे, तव्हां कंदो? ठीकु आहे। ठीकु आहे, टॉस खे छॾूं था। तव्हां अचो, बैट पकड़ियो ऐं तव्हां बॉल, तव्हां वटि 4 बॉल्स हूंदा। तव्हांखे ॿुधाए छॾियां, कंहिंजे जे मुंहं में लॻे माइक त पोइ काॾे वञूं? न न न न लॻंदो, अब दिलि में न न कजो। लॻंदो। 4 बॉल हलाईंदी वहीदा अबड़ो ऐं 4 बॉल तव्हां खेॾंदव। 4 बॉलनि में जेकॾहिं बॉल खे सिर्फ़ु टच थियो ऐं ज़मीन ते बॉल वियो त इहे 2 रन्स काउंट थींदियूं ऐं जेकॾहिं बॉल खे टच थियो, बॉल मथे वियो त इहो 6 काउंट थींदो। ठीकु आहे, असां वटि 4 कोन्हे का, या 2 रन्स आहिनि या 6 रन्स आहिनि। हाणे तव्हांजे मथां आहे त तव्हां 2 रन्स था ठाहियो या 6, ऐं 4 बॉल्स में केतिरी रन्स था ठाहियो इहा ख़बर पइजी वेंदी। हे ॿई पकड़ियो, कीपर तव्हांजो माया। ओके, स्टार्ट। 1 2 3 गो। जल्दी हाय दीदी, आराम से। चार बॉल हलाया वहीदा अबड़ो ऐं महताब बलोच साहिबा हिकु बि रन्स न ठाहे सघी। हुनजो सॼो ध्यानु पंहिंजे सोन ॾियो त किरी न पए। हाणे तव्हां बॉल हलाईंदव, वहीदा अबड़ो बैटिंग कंदी, ख़बर पइजी वेंदी त अच्छा क्रिकेट बि ॾिसो हर शइ ठीकु आहे, हेॾे बि ख़्यालु कयो थोरो। वॾा कारनामा था थियनि, वॾा कारनामा। मोटी था चऊं हिन 4 बॉल्स खां पोइ। जी 1 2 3 गो। लाइन ते ओके।
तव्हां हिकिड़ो बि स्कोर न ठाहियो हुयो, वहीदा अबड़ो टच करे बॉल खे स्कोर ठाहे ऐं क्रिकेट सेगमेंट विन कयो आहे। इन जे करे GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स जे पारां वहीदा अबड़ो ॾे वञे थो मोबाइल गिफ्ट। ज़ोरदार ताड़ियूं। ऐं मलका फोरमी जा गिफ्ट्स असांजी महताब साहिबा जे लाइ बि रखो। हिननि खे खोड़ सारा ॿिया बि गिफ्ट ॾियणा आहिनि। हीअ जॾहिं वेंदियूं हिननि जा हिते रखी छॾियो, ठीकु आहे। अञा तव्हांखे नथा ॾींदासीं पर तव्हां मसत असांजे हथ आई आहे। बाबा एॾो ख़ूबसूरत ऐं बहितरीनु आवाज़ु आहे हिननि जो, छो जेकॾहिं तव्हां हिननि जो आवाज़ु ॿुधो नाहे या जिन ॿुधो आहे त उन्हनि खे ख़बर आहे, जिन न ॿुधो आहे त अॼु उहे बाग़ बहार थींदा। कंहिं कंहिं ॿुधो आहे हिननि जो आवाज़ु? माइक खणी अचो, माइक खणी अचो, माइक खणी अचो। सिर्फ़ ट्रेलर हाली हाली सिर्फ़ प्रोमो। पापा हिकिड़ो सेरो गायां थी, बाद में वरी हिननि जी मोहबत में वरी ॿियो बि ॻाईंदमि। ठीकु आहे। हा न, सेरो थी वञे न। हा जी हेॾां अचो। छा था सम्झो? कंप्लीट थी वियो आहे। माशाल्लाह माशाल्लाह, तमामु ज़बरदस्त। मां तव्हां ॾे बि पंहिंजे अचो पिया। सहेलियुनि खे चवंदमि त अची मूं सां गॾु झुमिर पाइनि। अचो अचो बाबा अचो। थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू थैंक यू। जल्दी जल्दी ही माइक पढ़ो। शाबाश शाबाश, तमामु ज़बरदस्त, तमामु ज़बरदस्त, तमामु बहितरीन। थैंक यू सो मच। असांजा ही महिमान हुया जिन ॾाढो सुठो परफॉर्म बि कयो ऐं सेगमेंट बि खेॾियो। ऐं हिन वक़्तु वधंदासूं फेस स्केचिंग सेगमेंट जे तरफ़, जिन पंहिंजी वाइफ्स जूं तस्वीरूं ठाहियूं आहिनि। सभ खां पहिरियां असां मौक़ो ॾिनोसीं हिन भाउ खे जंहिं पंहिंजी कज़न सां शादी कई आहे ऐं ही हिक ॿिए खे जानू चवंदा आहिनि। सो सभ खां पहिरियां हिन पंहिंजे जानूअ जी हीअ तस्वीर ठाही आहे। ॾिसो, हुन कॾहिं शायदि पेंटिंग न बि कई हूंदी, पर हुन पंहिंजे हर हवाले जा जेके बि स्किल्स हूंदा आहिनि हुन इस्तेमालु करे हेतिरो ई जानू ठाहे सघियो आहे। ठीकु आहे। सो हाणे तव्हांजे साम्हूं हिकु ॿी तस्वीर ईंदी, तव्हां बि ॾिसी छॾियो। हे तव्हांखे हे सम्झंदो अथव, हे मतां कंहिं ग़लति फ़हमी में अधी रहे भेण मुंहिंजी। हे जानू आजकल जानू ये आ रहे मार्केट में। माशाल्लाह, ही सिर्फ़ु मज़ाक कंदो आहियां तव्हां सां मुंहिंजी भेण। अदा ठीकु आहे भाउ, शाबाश। हाणे वरी ईंदासीं ऐं हे जानू माशाल्लाह, हे जानू थोरो ड्रेजारे नथो। हाणे तव्हां जूं ताड़ियूं ॿुधाईंदियूं त कहिड़े जानू जी सभ खां वधीक बहितर पिक्चर आहे, कहिड़ी पेंटिंग बहितरीन आहे। त ही असां मोबाइल गिफ्ट ॾींदासीं उनखे। तव्हां जूं ताड़ियूं। अच्छा, आपने इंसाफ करना है, ठीक है भाई, क्योंकि मेजॉरिटी इज अथॉरिटी। आप वोट देते हो तो आपका वोट, ठीक है। अच्छा, मैं ऊपर मां मथे खणंदुसि, तव्हां जूं ताड़ियूं ॿुधाईंदियूं, ठीकु आहे। छा ही जानू नंबर 1 आहे? या ही जानू नंबर 1 आहे? ये किसकी, आपकी थी? अच्छा, मुझे थोड़ा मथो फिरी वियो आहे। ठीकु आहे, ज़बरदस्त। चेंज करे छॾियो। ओके, त भाई GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स पारां असां ही सेगमेंट कयोसीं फेस स्केचिंग। ही ॿ सोट आहिनि जिन लव मैरिज बि कई आहे ऐं हिननि जी शादी खे 1 साल थियो आहे।
हिननि कॾहिं जहिड़ो बि पाण में न कयो आहे। सो अॼु अवां हिननि खे पसंदि कयो आहे। हिननि जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं ऐं मोबाइल गिफ्ट ॾिनो वञे हिननि खे। ऐं मलका मसाले जो गिफ्ट हैम्पर असांजे हिन भाउ खे बि ॾिनो वञे। जंहिं थैंक यू सो मच हिननि जे लाइ ताड़ियूं ज़ोरदार। माशाल्लाह, शाबाश, थैंक यू। ऐं म्यूजिकल चेयर भी खेड़ी सघूं था। खोड़ सातरा अञा सेगमेंट असांजा रहियल आहिनि, पर वॉशिंग मशीन इस वक्त किसको चाहिए? आसान सेगमेंट है वॉशिंग मशीन जिला ही पर्चियों हैं। एक एक आप लोगों को ये भाई देते जाएंगे और आपने अपना नाम लिखना है। अगर आप हस्बैंड के साथ आई हैं तो अपने हस्बैंड का नाम, और अगर आप अकेली हैं तो आप अपने साथ अपने फादर का नाम लिखेंगी। फिर आपके सामने तव्हांजे साम्हूं बॉक्स में विझंदासीं ऐं कंहिंखां बि हिकिड़ी पर्ची खणाईंदासीं जंहिंजो नालो निकिरंदो वॉशिंग मशीन उन जी। ठीकु आहे, शाबाश, ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि। हिकु हिकु पर्ची सभिनी खे तव्हां ॾींदा वञो, शाबाश। ऐं इन सां गॾोगॾु जेसि ताईं तव्हां पर्चियूं लिखो त हिकु महताब बलोच जो कलाम ॿुधंदासीं। ऐं महताब बलोच खे मां दावत ॾींदुसि। हिकु दफ़ो ॿीहर महताब बलोच। अकेलो अकेलो कजो बस। माइक खणी अचो, माइक माइक कनि थियूं न तमामु का हिकिड़ी घुरायो पाण सां गॾु। खुशबू, मुस्कान, इरज, इरम, इधर आ जाओ। जल्दी जल्दी ईंदासीं, टाइम तमामु घटि आहे। हिन धरती मालामाल जे लाइ असां सां तावन कयो आहे वीनस प्लास्ट, बिल्ड अ नेशन, जापान ग्रीन सिटी, पाकिस्तान की पहली माहौल दोस्त स्कीम, फॉर मी नॉन गैस बॉडी स्प्रे, मलका मसाले, कुछ नया पकाओ, वाइटल टी, वाइटल पियो, जिंदगी जियो, GFS बिल्डर्स, बनाए ख्वाबों को हकीकत, लता ब्यूटी क्रीम, चेहरों को मिले बेहतरीन गिलो, टैंक बनाए बेहतर मुस्तकबिल रोजाना, नूर मेमन हलाई खादम सकाफत, बहार अफ़ज़ा शरबत। बहार अफ़ज़ा शरबत जे पारां असां थोड़ी देर में पियो ऐं खट्टो सेगमेंट कंदासीं। ऐं इन सां गॾोगॾु तव्हांखे हिकु ॿियो बि सरप्राइज़ आहे अवां जे लाइ। रॉयल फन क्लब जे हवाले सां तव्हांखे हिकु बहितरीनु सरप्राइज़ इहो ॾिनो वेंदो त तव्हांखे जेकॾहिं तव्हां विन था कयो त 25,000 जो तव्हांखे हिकु वॉचर ॾिनो वेंदो, जंहिंमें तव्हां पूरी फैमिली समेत उन में वञी पंहिंजो ट्रिप लॻाए सघो था, तव्हां इंजॉय करे सघो था। सो हिकु दफ़ो ॿीहर महताब बलोच पंहिंजे ग्रुप खे घुरायो आहे ऐं तव्हां पर्चियूं जेसि ताईं लिखी वठो ऐं हिननि जी परफॉर्मेंस बि ॾिसो ऐं ॿुधो। उनखां पोइ तव्हां जी वॉशिंग मशीन ॾिसूं था कंहिंजी थी निकिरे। हिन वक़्तु हिकु दफ़ो असां ॿीहर मौक़ो ॾिनो आहे परफॉर्मेंस जे लाइ महताब बलोच खे। ओ लाल मेरी पत रखियो भला झूले लालण, सिंधड़ी दा सेवण दा सखी लजपाल कलंदर। थैंक यू माशाल्लाह, तमामु ज़बरदस्त। केतिरे सालनि खां भला ॻाईंदा था अचो? थोरो 40 साल थी विया। 40 साल थी विया आहिनि तव्हांखे? 40 सालनि खां सिंध जी ख़िदमत
कल्चर जी ख़िदमत कंदे 40 साल थिया आहिनि बाबो 40 साल थी विया आहिनि ख़िदमत कंदे सिंध जी माशाल्लाह तमामु सुठो। दिल से आप बताइएंगे, आपकी तालियां बताएंगी इनकी परफॉर्मेंस कैसी थी। फैन ही असां फॉर्मी जे तरफ़ां मूंखे गिफ्ट ॾियूं पिया। गिफ्ट त गिफ्ट हूंदो आहे, छो त तव्हांखे पघर ॾिसी करे मां हिननि खे ही पको गिफ्ट थो ॾियां। हिननि जे चेहरे ते परफॉर्मेंस खां पोइ पघर अची वियो आहे। पघर अचण खां पोइ ही फैन गिफ्ट आहे हिननि जे लाइ। सो अवां जो ही गिफ्ट तव्हां त असांजो छोकिरो खणाए हलंदो। थैंक यू सो मच। ऐं मां चाहींदुसि बहरहाल त मां हिकिड़ा 2 लफ़्ज़ चवणु चाहींदमि। 2 लफ़्ज़ ठीकु। मां हिकिड़ो नालो खयो अल्लाह रंग लावे मेरे बच्चे को मौला रंग लावे। सो अॼु रंग लॻी वियुसि। हा अॼु रंग लॻी वियुसि। जो अॼु रंग हिनखे न लॻो त पोइ मेहताब बलोच नालो मां न चोराईंदमि। थैंक यू सो मच। ज़ोरदार तालियूं हिननि जे लाइ माशाल्लाह। अब पता चलेगा बाबा खुश नसीब कहिड़ो आहे, उहा कहिड़ी असांजी भेण खुश नसीब आहे। पर्चियूं तव्हां लिखी छॾियूं आहिनि। 4B जे तरफ़ां ही सेगमेंट पेश कयूं पिया जंहिंमें अवां खां असां पर्चियूं वठंदासीं जेको तव्हां पाण पंहिंजे हथनि सां पंहिंजो नालो लिखियो आहे ऐं तव्हांजे साम्हूं असां बॉक्स में विझंदासीं। जंहिं खुश नसीब भेण जो उहो नालो निकितो 4B जे तरफ़ां उन्हनि खे वॉशिंग मशीन ॾिनी वेंदी। सो भाई मशीन वॉशिंग मशीन असां कंहिं सेगमेंट में बि तव्हांखे मां ॾेई सघां पियो, छो त ही सेगमेंट में खेॾाए करे, पर छा आहे जो सेगमेंट में कॾहिं कॾहिं थिए ईअं थो त 20-19 जे करे पोइ असांजी अदियूं ॾुखारियूं थी थी पवनि त भाऊ असां सां नाइंसाफ़ी थी वई। इन जे करे सिधो सो हिकिड़ो सेगमेंट रखियो आहे। अवां पंहिंजे नाला हथनि सां पर्ची लिखी आहे, उहा पर्चीअ सां कढंदासीं। जंहिंजो बि नालो हूंदो तव्हांजे साम्हूं हूंदो। मां चाहींदुसि जल्दी जल्दी ही वठो। हिक खां पर्ची आराम सां चेक करे, कोई भी डबल पर्ची न विझंदो, सिर्फ़ु सिंगल पर्ची हूंदी। शाबाश, ताकि फेयर ही सेगमेंट थी वञे। 4B वारनि जे तावन सां असां ही सेगमेंट कयूं पिया जंहिंमें लकी हूंदो आहे जेको उनखे मिलंदो आहे, या बाइक मिलंदी आहे या वॉशिंग मशीन मिलंदी आहे। सो थोरी देरि में तव्हांखे ख़बर पइजी वेंदी त कहिड़ी असांजी भेण ख़ुशि नसीब आहे ऐं जंहिंजो नालो। ऐं इन सां गॾोगॾु हीअ जेका पर्ची आहे उहा असां वटि तमामु सुठी महिमान, तमामु बहितरीनु अदाकारा वहीदा अबड़ो मौजूदु आहे। मां उन्हनि खे दावत ॾींदुसि त वहीदा अबड़ो जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं। उहे ही पर्ची खणंदियूं ऐं ॿुधाईंदियूं त बाबा केरु उहो ख़ुशि नसीब आहे। छा था सम्झो, ये केॾे ईंदी वॉशिंग मशीन? थोड़ी देर में अवां ताईं ही वॉशिंग मशीन पहुचंदी। ख़बर न आहे त कहिड़ी असांजी अधी ॾही 4B जी वॉशिंग मशीन वञे थी। हिकिड़ो दफ़ो वॉशिंग मशीन जे लाइ ताड़ियूं त वॼायो। 4Me वॉशिंग मशीन 4Me वॉशिंग मशीन आहे 4B। वहीदा अबड़ो खे असां दावत ॾी आहे त वहीदा अबड़ो तव्हां अचो त जीअं वहीदा अबड़ो खां असां उहा पर्ची खणाईंदासीं ऐं थैंक यू सो टैन मच। टैन। ठीकु आहे, महिरबानी तव्हांजी, ख़ुदा हाफ़िज़। खणी वञा न हैदर, हा खणी वञा न चई जो। मोबाइल ॾिनी त मां न हाणे ईज़ी चए त वॉशिंग मशीन बि मां ई खणी वञा। असल में छा आहे, पाकिस्तान में रहूं था न। हाँ जबरदस्त। ही अवां जे साम्हूं आप सब एग्री हो? सही हो रहा है? हाणे ख़बर पवंदी। टैन टैन। सिर्फ हिकिड़ी पर्ची खणी आहे, ठीकु आहे? ॾिसूं त नालो कंहिंजो थो निकिरे।
पर्ची दिल मुंहिंजी थी धड़के जहिड़ो मुंहिंजो नालो निकिरंदो तो ॾिसूं था हिकिड़ी निकिरणी आहे या सॼो हिकिड़ी खणी आहे ठीकु आहे ॾिसो हुननि जा मुंह अच्छा त एक ॾिसो सवाल वीचारनि पूछूं जा। आपसे इस वक्त किसके वॉशिंग मशीन नहीं है आपके घर में नहीं है अल्लाह करे आपका नाम आ जाए या अल्लाह इस मेरी बहन का नाम इसमें हो जिसके घर में मशीन नहीं है ओहो ये कैसे हो सकता है मेरा ही नाम आ नहीं। गया ये कौन है पता नहीं कौन खुश नसीब है राहिला फ्याज कौन है आप हो राहिला फ्याज वालेकुम अस्सलाम। पहले तो मुझे इतनी खुशी हुई मैं फर्स्ट टाइम आई हूँ और फर्स्ट टाइम ही आपकी अच्छा फर्स्ट टाइम आई हैं जी आप फर्स्ट टाइम आई हूँ मैं अच्छा आप फर्स्ट टाइम आई फर्स्ट टाइम ही आपकी वॉशिंग मशीन निकली है आपके घर में वैसे कितनी वॉशिंग मशीन है नहीं है मेरे घर पे नहीं है नहीं है? मैंने अपनी बेटी को दी हुई है मेरे घर पे मशीन वॉशिंग मशीन वाह बहुत इनके खुशी हुई, चइबो तो बहुत। तलबो तो मिलबो जय शे जी तलबो वाशे मिली भाई कैसा लग रहा है ये वॉशिंग बहुत मशीन अच्छे। आपको हमारे धरती माला माल सेगमेंट शो में आपको मिली कैसा लग रहा है आपको बहुत अच्छा और बहुत वहीदा आबड़ो के लिए आपके क्या ख्याल जिसने पर्ची निकाली है ये तो आपकी बहुत माशाल्लाह लकी है मेरे लिए बहुत ज्यादा मैं सबके लिए लकी हूँ थैंक यू सो मच आपको बहुत बहुत मुबारक फॉर मी तव्हांखे ॾे थो वॉशिंग मशीन ऐं मां चवंदुसि फॉर मी आपने बोलना है जिंदाबाद क्योंकि हिन असांजी आंटी वटि वॉशिंग मशीन कोन हुई यकीनन ही वॉशिंग मशीन जॾहिं ही पंहिंजे घर खणी वेंदियूं त हिननि खे ॾाढो सुठो लॻंदो त हिकिड़ो दफ़ो मां चवंदुमि फॉर मी आपने बोलना है जिंदाबाद फॉर मी जिंदाबाद जिंदाबाद थैंक यू सो मच थैंक यू वहीदा थैंक यू सो मच वहीदा आबड़ो जे लाइ ज़ोरदार तारियूं थी वञनि म्यूजिकल चेयर कंदा दे म्यूजिकल चेयर में केर केर हिस्सो वठंदो हेलो म्यूजिकल चेयर में कौन कौन हिस्सा लेगा ही तव्हांखे गिफ्ट मिलंदो ही 25,000 जो पैकेज आहे जेको तव्हांखे गिफ्ट मिलंदो ही रॉयल फन क्लब फार्म हाउस आहे जंहिंमें तव्हां पूरी फैमिली समेत ट्रिप फ्री ऑफ कॉस्ट लॻाए सघो था 25,000 अमाउंट जेतिरो तव्हां ट्रिप लॻाए सघो था पूरी फैमिली सां गॾु जंहिंखे ही मिलंदो यकीनन उहो ख़ुशि नसीब आहे त हिन फार्म हाउस में रॉयल फन क्लब में तव्हां वेंदा कहिड़ी कहिड़ी असांजी अदी ईंदी म्यूजिकल चेयर में आप आ जाओ आप आ जाओ बेटा आ जाओ आप भी आ जाओ वाइट शर्ट आप भी आएंगी बच्ची है आपके साथ इसको बिठा दे वो रोएगी ये रोएगी आप बहन आप तमा हाँ आप आ जाओ हाँ यस जल्दी जल्दी अचो बी केड़ी असां जे दी आप आएंगी आ जाएं आप और कौन आएगा आप आएंगी आ जाएं म्यूजिकल चेयर में आ जाएं आप भी आ जाएं और बच्चे रेडी रहे थोड़ी देर में खेलूंगा क्या खेलूंगा चीलुड़ी और कौवा उड़ा तोता उड़ा और मैना उड़ी चीलुड़ी
और कौआ उड़ा, तोता उड़ा और मैना उड़ी। सो जल्दी जल्दी तैयार थे जो तव्हां ॾिसो अचां जल्दी ईंदासीं। हिन वक़्तु असां 1 2 3 4 5 6 कुर्सियूं आहिनि। 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 असां जूं अदियूं आहिनि ऐं 6 कुर्सियूं आहिनि। बहुत नाइंसाफ़ी है, बहुत नाइंसाफ़ी है। खबर पड़ी हुई कुछ रूल्स हैं, कुछ इंस्ट्रक्शंस आपको देना चाहूँगा मैं। धक्का किसी को नहीं देना और फेयर फेयर खेलना है। और प्लीज़ वंस अगेन बोल रहा हूँ, डोंट टच द चेयर। आपने चेयर को हाथ नहीं लगाना। कुछ असा जो कुछ भेनरूं हीअं ई थी वञनि, हीअं हीअं ऐसे नहीं करना है, ठीक है? टच नहीं करना और आराम आराम सां फिरी करे जेकॾहिं तव्हांजे नसीब में आहे तव्हां पाण वेही रहंदो। त पोइ स्टार्ट कंदासीं। 1 2 3 शुरू। आ जाओ बेटा, आप आ जाओ। आप उसके ऊपर बैठी हुई हैं, अब तो उठ जाएं, अब तो उठ जाएं। शाबाश, एक कुर्सी हटाओ। थैंक यू अदी। जल्दी जल्दी ना दे। 1 2 3 गो। जी अदी छा कजे अदी, मां हुजां न यकीन कयो तव्हांजे करे मां विया ई न तव्हांखे कुर्सी ॾेई छॾियां। अॼुकल्ह जूं नंढियूं छोकिरियूं जेके न उहे सफ़ा ईअं थी वञनि, वॾनि जो ख़्याल ई नथियूं कनि। सची रेडी कंदासीं। स्टार्ट। 1 2 3 गो। हे तो वॾो ज़बरदस्त एक्सीडेंट थियल आहे। अदी ही वेझी चुकियूं आहिनि। तव्हां अचो। आप आउट है। अदी हाणे आउट आहियो। अचो, शाबाश, जल्दी। आप आ जाए। जल्दी जल्दी ईंदासीं। 1 2 3 शुरू। जल्दी दादे। 1 2 3 स्टार्ट। ये ज्यादा बैठ चुकी है। आ जाए यहां। वरी क्यों कि दबो? ठीक है, अगेन जाके हूं, अगेन आगे। 1 2 3 गो। आखिरी कुर्सी आए ऐं 2 असां जूं अदियूं आहिनि। 2 बहने 1 कुर्सी। हाणे ख़बर पवंदी तव्हांजी नज़र में केरु खटंदो। तव्हां जूं ताड़ियूं ॿुधाईंदो। छा हीअ अदी खटंदी? आपकी तालियां बताएंगी या ये हमारी फ्रेंड जीतेगी? ठीक है, तो पोइ ख़बर पइजी वेंदी केरु थो खटे। 1 2 3 शुरू।
जबरदस्त जबरदस्त। रॉयल फंड क्लब जो ही 25,000 जो वॉचर आहे जेको असां नदी खे ॾियूं पिया ऐं हिनखे त आम शइ न सम्झो, ज़ोरदार ताड़ियूं वॼायो ऐं हिननि खे हिकिड़ो GFS जो गिफ्ट बि ॾियो। थैंक यू। धरती मालामाल में हिकु अहिड़ो आर्टिस्ट बि वेठो आहे साम्हूं जिते मुंहिंजी नज़र पइजी वई आहे। तव्हां हिते ई वियो, हिते ई वियो, हिते ई वियो, हिते ई वियो ऐं जल्दी जल्दी में माइक ॾियो हिनखे, माइक ॾियो, माइक ॾियो, माइक ॾियो। हिकु बहितरीनु कलाकार वेठो आहे जेको वीचारो ॾिसण खां त नाबीन आहे पर हुनजे आवाज़ जा हुनजी परफॉर्मिंग ते थोरी नज़र विझंदासीं। जल्दी जल्दी हिनखे माइक ॾिनो वञे। शाबाश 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 शाबाश। अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम वेही रहो, सलाम। हेठि वेही रहो, हेठि वेही रहो, हेठि वेही रहो। वालेकुम सलाम। छा हाल वाल आहे साईं, कीअं आहियो? जी बिल्कुलु ठीकु आहियूं ऐं धरती मालामाल में अची करे तमामु घणी ख़ुशी थिए थी हा ऐं हिन प्रोग्राम में अचण जी काफ़ी ख़्वाहिश हुई जेका अॼु पूरी थी आहे ऐं धरती इंतिज़ामिया जी टीम जा शुक्रगुज़ार आहियूं सभिनी जा। बहितरीनु प्रोग्राम, बहितरीनु माहौल। छा था ॿुधायो भला असांखे धरती मालामाल में? जल्दी जल्दी में टाइम तमामु शॉर्ट आहे, हिन जे करे कुझु अहिड़ो आर्ट जेको तव्हांजे अंदरि में लिखियलु हुजे। जी ही फैमिली शो आहे ऐं हिन प्रोग्राम में काफ़ी हस्बैंड वाइफ बि वेठा आहिनि त उन हवाले सां हिकु फ़नी गानो आहे। हूअ गाना काफ़ी यादि आहिनि लेकिन हिते हिन माहौल जे हिसाब सां जेको ॿुधाइणु चाहींदुमि। सोनो हार घड़ाए दे ते में मोती मढ़ाए दे लाडा हीरा जड़ाए दे नत 17,000 मुझे माखे मोटाए दे 17,000 मुझे माखे मोटाए दे। अरे 17,000 मुझे माखे मोटाए दे 17,000 मुझे माखे मोटाए दे। छाजा हीरा छाजा मोती वा चईहा बि लाहे दे जो थी जनाब मूते हुक्म हलाए रे 17,000 मुझे माखे मोटाए दे। तू त घर में थी गुजारी मौज सां हर का घड़ी छात गर्मी आहे रंधड़ी में वञा थी ॼण सड़ी। तू त घर में थी गुजारी मौज सां हर का घड़ी छात गर्मी आहे रंधड़ी में वञा थी ॼण सड़ी। आयूं तुंहिंजे नरम गलन तां गरम गरम बूंदूं गड़ी बाहर पंखो लगाए दे अंदर कूलर हड़ाए दे फौरन फ्रिज घुराए दे नत 17,000 मुझे माखे मोटाए दे 17,000 मुझे माखे मोटाए। अड़े आंदुम कूलर फ्रिज त चवंदी पेकन में पहुंचाए दे जो थी जनाब मूते हुक्म हलाए रे 17,000 मुझे माखे मोटाए दे। ही मलका फॉर्मी ऐं GFS जा गिफ्ट्स अव्हांखे ऐं इन सां गॾोगॾु हिनखे मोबाइल गिफ्ट ॾिनी वञे। चीलड़ी में कौन आएगा? सिर्फ मुझे 8 बच्चे चाहिए। चीलड़ी और कौआ उड़ा तोता उड़ा और मैना उड़ी। बहुत छोटे बच्चे नहीं चाहिए प्लीज। आ जाओ आ जाओ आ जाओ बेटा। शाबाश शाबाश। धरती मालामाल गेम शो विथ हैदर कादरी। जबरदस्त। धरती मालामाल गेम शो विथ हैदर कादरी। फॉर्मी अब गिफ्ट है पर असां जिन्हें मुंडन के दो। शाबाश बेटा। आप आ जाओ। वाइट आप आ जाओ, आप आ जाओ, आ जाओ, जाओ जाओ जाओ।
आप, हाँ आप भी बैठ जाओ, शाबाश। आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ आ जाओ, आप भी आ जाओ, शाबाश। बस बस आ जाओ, जल्दी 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 जल्दी। ये बहुत छोटी है, नहीं खेल पाएंगी। आए ना मुन्नी के खेल, चीलुड़ी खेलना आती है? आ जाओ शाबाश। किथे है साईं? अचो अचो अचो, संभाल न सकंदा से इतना बार, सो प्लीज अचो बेटा, शाबाश। वेही रहो, आप भी आ जाओ, शाबाश शाबाश शाबाश। सब भेजोगे, खुद संभाल नहीं पाते, मुझे भेज देते हो। ठीक है, जल्दी जल्दी, शाबाश शाबाश। चिरण के मौके रान, ठीक है, अच्छी भी हैं, बाहर हैं, मासूम हैं, ठीक है। अचो अचो अचो, शाबाश शाबाश शाबाश। बैठ जाओ। ये मोकलींदा था, वञो। अच्छा स्टार्ट करना था, ठीक है। चिलड़ी, हाथ नीचे रखो, हाथ नीचे रखो, जल्दी जल्दी, ठीक है। अच्छा, जो बच्चा अगर कोई भी कुत्ता, गधा या भैंस को उड़ा देता है, वो खुद ऑनेस्ट बन के यहां से चला जाए, ठीक है बेटा, ताकि डिस्टर्बेंस ज्यादा ना होनी चाहिए। ओके, चिलड़ी, भैंस उड़ी, आ जाओ, जिसने भैंस उड़ाई आ जाओ आ जाओ आ जाओ जाओ जाओ, शाबाश। जिसने भैंस उड़ाई खुद, शाबाश। आगे उन्हनि, ठीक है, आ जाओ। हाँ, बार सुठा आहिनि बच्चे, मन के सच्चे। खुद आउट हुए तो खुद उड़ गए, चले गए। चीलुड़ी, कौआ उड़ा। बेटे, आपका कौआ नहीं उड़ रहा, वो नहीं उड़ेगा, ठीक है। तो ये गेम से आउट है, ठीक है, शाबाश। चिलड़ी, तेरी चील लेट क्यों उड़ रही है? ये जल्दी उड़नी चाहिए, ठीक है। कुत्ता उड़ा, आजा, 3 बजे, ये 2, शाबाश शाबाश। ये छोकरी मुझे होशियार थी लगे, हे भी थोड़ो होशियार है, पर खटी वरी हेड़ा भी ना अथव। गधा उड़ा, चिलड़ी, वैसे ये आउट है। अब चांस दे रहा हूं, अब अगर लेट उड़ाया तो फिर आउट हो जाओगे, ठीक है। अब जो लेट उड़ाएगा वो आउट हो जाएगा। कुत्ता उड़ा, आजा आजा, नहीं आजा आजा, थोड़ा तो कुत्ते को उड़ाया तुमने। बकरी उड़ी, कौआ उड़ा, चिलड़ी, कौआ उड़ा। अबे कौआ, तू क्यों नहीं उड़ा रहा? आजा आजा, पब्लिक की तरफ देखो, मेरी तरफ नहीं देखो, शाबाश। कुत्ता उड़ा, चील उड़ी, और चील थोड़ी ऊपर उड़ती है, इसको ऊपर ऐसे उड़ाओ, ठीक है, ऐसे नहीं। चिड़िया उड़ी, कबूतर उड़ाओ, कौआ उड़ाओ, चील उड़ी, भैंस उड़ी, कुत्ता उड़ा, गधा उड़ा, मैं उड़ा। अब आऊंगा, हल्का नहीं लेना मेरे को। आजा, अब फास्ट फास्ट, ठीक है। मुझे पहले ही पता था ये पक्की है। अब आएंगे, ठीक है, ठीक। अब जल्दी जल्दी मेरे साथ आना है। कुत्ता उड़ा, चील उड़ी, अब लेट करोगे आउट हो जाओगे, ठीक है। बहुत हार्ड गेम खेल रहा हूं। कबूतर उड़ा, कबूतर देर से उड़ा रहे हो। चील उड़ी, कौआ उड़ा, कुत्ता उड़ा, कबरी उड़ी, बकरी उड़ी। कबरी सिंधी में चाहिए, हम समझी आए। भैंस उड़ी, पोपट उड़ा, पोपट नहीं उड़ता,
अच्छा पोपट नहीं तितली ओके सॉरी सिंधी ना है भाई सिंधी तू भी तोखे भी नहीं दिया ओके कुछ नहीं है इनका तितली उड़ी भैंस उड़ी वीनस प्लास जी साइकिल खटी है असांजी हिन मुन्नी वियो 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 शाबाश ताड़ियूं दीदी उन जे लाइ जोरदार ताड़ियूं वीनस प्लास जी साइकिल खटी है असांजी हिन मुन्नी बाबा पीओ ऐं खट्टो में केरु ॾिसो वठंदो मां चाहींदुसि तव्हां ही जेके असांजा कुझु महिमान आया हुया हिननि खे कंहिं बि प्रोग्राम में मां पार्टिसिपेट न करायो आहे पीओ ऐं खट्टो में तव्हां मां केरु केरु अचणु चाहे थो आप आएंगी आप आ जाओ आप तीनों आ जाओ बहार अफ़ज़ा शरबत के तावन सां असां ही सेगमेंट कयूं था पीओ और खट्टो जेको भी पीअंदो उन्हनि खे असां बहार अफ़ज़ा सां गॾो गॾु ॿिया बि गिफ्ट्स ॾींदासूं पर मुक़ाबिलो सख़्तु आहे ॾिसूं था त केरु हिननि में बेस्ट आहे हिननि जो तव्हां आवाज़ त ॿुधो पर अॼु ॾिसूं था त हिननि में के असांजूं अॼु खाइण पीअण जूं शौक़ीन हूंदियूं आहिनि मतिलबु उहे खाईंदियूं बि तमामु घणो आहिनि ऐं कोल्ड ड्रिंक पीअंदियूं आहिनि जूसिस पीअंदियूं आहिनि ऐं मुख़्तलिफ़ शरबत त मतिलबु ईअं सम्झो कंपलसरी हूंदो आहे सो हिन वक़्तु ही शरबत आहे ॿ शरबत जा गिलास आहिनि हिननि जे अॻियां पिया ख़बर पवंदी हुई त केरु जल्दी में पीअंदो मां काउंट कंदुसि सिर्फ़ु टिनि खां पोइ काउंट कंदुसि 5 न हाणे हथु न लाहींदव तव्हां अभी हाथ नहीं लगाना है बराबर बराबर होगा ठीक है ये यहाँ पर ओके शाबाश 5 पहिरियों 3 काउंट कंदुसि उन खां पोइ 5 ऐं पोइ तव्हांखे हथु विझणो आहे गिलास में हाँ जब मैं 3 काउंट करूंगा 3 काउंट करण खां पोइ 1 2 3 गो हिकु अधी हिकिड़ो मिंट था यकीन कर हीअ भेण त दुश्मन जे दर ते ॿधण जहिड़ी आहे माइक खणी अच नालो छा आहे तव्हांजो खुशबू सिंधी माशाल्लाह असांजी अधी खुशबू सिंधी त तमामु ज़बरदस्त चैलेंज करें खुशबू न छॾींदी आहे चैलेंज खुशबू नहीं छोड़ती दुश्मन खे बि न छॾींदी चैलेंज माशाल्लाह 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 तो मैं जीत लेती हूं असां कितना भी मुश्किल हो गिफ्ट ॾींदासीं सभ खां पहिरियां त हिननि खे हिननि जेको ही जंहिं जल्दी जंहिं फुर्ती जो मुज़ाहिरो कयो आहे त हिननि खे बहार अफ़ज़ा शरबत सां गॾो गॾु मोबाइल बि गिफ्ट ॾिनी वेंदी ज़ोरदार तालियूं वॼायो नतीजे लाइ ऐं रॉयल फन क्लब जा कुझु वॉचर्स असां हिननि अदिन खे ॾींदासूं जेके तमामु तव्हांजे लाइ 5,000 जो डिस्काउंट आहे तव्हांखे ही तव्हांजे लाइ आहिनि पर जेकॾहिं तव्हां खटो आहे त तव्हां मोबाइल बि खणो आहे ऐं ही शरबत बि खणो आहे हिननि जे लाइ ज़ोरदार ताड़ियूं थी वञनि शौक़िया सिंगर में तव्हां मां केरु केरु ईंदो मथे कलरफुल शर्ट तव्हां अचो सर कैप वाले आप भी आएंगे आ जाएं आप जल्दी जल्दी अचो अच्छा जंहिंखे मां चवां उहो अचो छो त काफ़ी माण्हू हथ मथे कनि था वाह ठीकु आहे तव्हां बि अचो सर आप भी आ जाएं एक कलर शर्ट हाँ ठीक है कैप ये ब्लैक शर्ट इनको भी जाने दो हाँ इनको भी ग्रीन शर्ट असगर आप आ जाओ
ॿियो केरु आहे हेॾा? वाह, जंहिंजो आवाज़ बि सुठो हुजे, शौक़िया सिंगर सेगमेंट आहे। जेकॾहिं सम्झो था आवाज़ तव्हांजो सुठो आहे त उहे हथ मथे कनि। आवाज़ आहे? हा, ही कोट पैंट वारे दोस्त खे बि छॾियोसि। GFS वारनि जे तावन सां ही सेगमेंट कयां पियो। शौक़िया सिंगर। GFS वारनि जे तावन सां शौक़िया सिंगर सेगमेंट कयूं पिया। जंहिंजो सुठो आवाज़ हूंदो मोबाइल गिफ्ट मिलंदी हुनखे। ऐं अञा जेकॾहिं कोई चाहे थो त हथ मथे न कयो, उहो खणी सघे थो। आख़िरी कोई माण्हू अची सघे थो। हा, तव्हां ईंदव साईं? अचो साईं, अचो, जल्दी अचो, जल्दी जल्दी ईंदासीं। अच्छा, सिर्फ़ु थोरो टाइम आहे ऐं मिसरो ॻाइणो आहे। ओके, आप आ जाए। तव्हां हिननि खे गौर सां ॿुधंदव। फैसलो तव्हांखे करणो आहे। आपने फैसला करना है कि इनमें से कौन अच्छा गाता है। सो तव्हां ध्यान सां हिननि खे ॿुधो। जी वाह, नालो पंहिंजो ॿुधायो। रेहान। रेहान जी। रेहान छा पिया ॿुधायो? दिल पाकिस्तान। दिल दिल पाकिस्तान ॿुधाईंदो रेहान जी। माइक बिल्कुल ऊपर यहाँ पे। दिल दिल पाकिस्तान, जान जान पाकिस्तान, ऐसी जमीन और आसमां, इनके सिवा जाना कहाँ। दिल दिल पाकिस्तान, जान जान पाकिस्तान, ऐसी जमीन माशाल्लाह, और माशाल्लाह। आसमां। दिल दिल के बाद जब आप जान जान बोल रहे हो, ऐसा लग रहा है जी आपकी जान निकल रही है बस। माशाल्लाह, माशाल्लाह। ठीक है बा, थैंक यू, थैंक यू, थैंक यू। अचो साईं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। गुड नेम? जाबिर हुसैन। जाबिर हुसैन। जाबिर हुसैन छा था ॿुधायो? कॉम्पिटिशन आहे, काफ़ी दोस्त निकिरी आया आहिनि, ख़बर पई? ठीकु आहे। मां ॻाईंदुसि। मथे आवाज़ थोरो मथे। हा, हिते माइक। मां ॻाईंदुसि विसरी वियो। लाल मेरी पत रखियो भला झूले लालड़ सिंधड़ी दा। ठीकु आहे। ओ लाल मेरी पत रखियो भला झूले लालण, ओ सिंधड़ी दा सेवण दा सगी शहबाज कलंदर, दमादम मस्त कलंदर, अली दम बंदे अंदर, हुसैनी लाल कलंदर, ओ लाल मेरी। माशाल्लाह, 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 माशाल्लाह। जेको हाल हुयो वीचारे जो पेश कई, पेश प्रिया नाल। ए जज्बा जुनून, ए जज्बा जुनून, तू हिम्मत रहा। नालो ॿुधायो। नालो मुंहिंजो नसीम अहमद। नसीब मेमन किथां जा भाउ? मां टंडो मोहम्मद खान जो। टंडो मोहम्मद खान जो आहे हीअ असांजो नसीब मेमन भाउ। ए जज्बा जुनून तू हिम्मत न हार गानो ॿुधायो जी। ये जज्बा जुनून तो हिम्मत न हार, जो करे तो हुए आसमान, मेहनत अपनी होगी पहचान, कभी ना भूलो सबकी नजरों में पाकिस्तान, कभी ना भूलो पाकिस्तान है हमारा, पाकिस्तान है हमारा। थैंक यू भाउ। जल्दी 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 जल्दी। गुड नेम? वालेकुम अस्सलाम। अच्छा, आप में कोई भी जब आए तो ये जो माइक है यहाँ पे बोलेंगे, आपकी आवाज़ नहीं आएगी जी। वो बड़ी न तो गल है। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम भाउ। नालो ॿुधायो। जी मोहम्मद वसीम रज़ा जाफ़री। मोहम्मद वसीम रज़ा जाफ़री। मोहम्मद वसीम रज़ा जाफ़री छा था ॿुधायो? जी मैं पढ़ूंगा, मैं अली अली कहना चाहता। अली अली, ठीक है। बिगड़ी खुद बन जाएगी, मुश्किल खुद टल जाएगी, बैठा है क्यों अब सुरदा, याद नहीं या तुझे नाद अली।
खुद रास्ता बनेगा अली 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 रब खैर करेगा अली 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 खुद रास्ता बनेगा रब खैर करेगा मौला मौला कहता जरूर चाहिए अली अली कहता माशाल्लाह माशाल्लाह बा माशाल्लाह। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम बा केर किथां खां आया आहियो? असां मेरान टाउन खां आहियो अंदरां। मेरान टाउन खां आया आहियो, मेरान टाउन में ही रहंदा आहियो जी। छा था ॿुधायो? तुम मेरे हो इस पल मेरे हो, तुम मेरे हो इस पल मेरे हो। पाकिस्तानी आहे? पाकिस्तानी गानो चलो, पाकिस्तानी सिंधी गानो गाया। ॿुधायो, सिंधी ॿुधायो जी। हणी नजर जाती रमुह फेरे थहलो वरी कुल्हन ते वार कारा केरे थहलो असां अगे ई शहीद सफ़ा साड़े न रखो होरियां खड़ो दीद सफ़ा साड़े न रखो हणी नजर जाती रमुह फेरे थहलो वरी कुल्हन ते वार कारा केरे थहलो। बेहतरीन बेहतरीन बेहतरीन। अस्सलाम वालेकुम बा। वालेकुम सलाम सर। केर किथां खां नालो? सरफराज ढक्कण गुलशन जो है कराची का। कराची गुलस्तान जोर खां सरफराज। सरफराज छा था ॿुधायो? मां आबदा परवीन जो हिकिड़ो सिंध ते हिकिड़ो जेको आहे माइक मौत हिते। हा आबदा परवीन साहिबा जो हिकिड़ो गीत आहे आबदा परवीन जो गानो सरफराज। हिन जन्म हुन जन्म लाइ। हिन जन्म हुन जन्म खां जी। हिन जन्म हुन जन्म लाइ वचन थो कया मां जिते बि हुजां मां जिते बि हुजां हो सिंध तोहे जो ही थिया हिन जन्म हुन जन्म लाइ वचन थो कया हिन जन्म हुन जन्म लाइ वचन थो कया मां जिते बि हुजां मां जिते बि हुजां हो सिंध तोहे जो ही थिया हिन जन्म हुन जन्म लाइ की न को सो लॻे बाहु तोखे कॾहिं हो की न को सो लॻे बाहु तोखे कॾहिं तुंहिंजा दुश्मन ॾिसां कंद तिने जा कपिया हिन जन्म हुन जन्म। जबरदस्त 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 जी भाई। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। छा नालो आहे? नालो छा आहे? नाम मोहम्मद अरशद बबर। मोहम्मद अरशद बबर। किथां जा बा? गुलशन इकबाल। गुलशन इकबाल खां आयो आहे मोहम्मद अरशद बबर। मुक़ाबिलो हाणे थोरो सख़्तु थी वियो अथव। छा था ॿुधायो? मेरे पास तुम हो। मेरे पास तुम हो। मैं समझा कि तुम हाँ हाँ मांखे मैं समझा कि तुम हो तो और क्या मांगो मेरी जिंदगी में मेरे पास तुम हो ये दुनिया नहीं है मेरे पास तो क्या मेरा ये भरम था मेरे पास तुम हो मगर फिर ये सोचा दुनिया नहीं तो चङो जो तो वटि न आयो आहे जी वाह। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। अजीज बिन रशीद। अजीज बिन रशीद। बिन रशीद जी। आबदा परवीन जो ॿुधाईंदुमि। आबदा परवीन जो। मैं नाराए मस्ताना मैं शौक़िए जिंदाना मैं नाराए मस्ताना माइक ऊपर। शौक़िए जिंदाना मैं नाराए मस्ताना मैं शौक़िए जिंदाना मैं। अरे यार अञा हाणे ई असांखे मज़ो पियो अचे त तव्हांखे यादि न आहे। हलो ठीकु आहे आख़िरी ही दोस्त तव्हां ॻाए विया आहियो न ॻाईंदो? अचो हेॾां अचो। हाणे हुतां एॾा हथ हर मथे पियो करे त मूंखे घुरायो जॾहिं वारो आयो अथसि मूंखे चए मां न ॻाईंदुमि। ॻाए मथां ॻाए ॻाए। तेनू तकिया बिना नहीं दिल रजदा मोहल्ले विचों कूच ना करी तेनू तकिया बिना नहीं दिल रजदा मोहल्ले विचों कूच
वास्ता ओ दीवा सोने रब दा मोहल्ले विचों कूच ना करी। जबरदस्त तव्हांजे साम्हूं सभिनी जी परफॉर्मेंस रही, तव्हांजूं ताड़ियूं ॿुधाईंदियूं। जल्दी जल्दी ॿुधायो हिन अधे जे लाइ तव्हांजी ताड़ियूं छा थियूं चवनि त हिननि जी परफॉर्मेंस कीअं हुई? ठीकु आहे वाह। ऐं असांजे हिन साईं जे लाइ तव्हांजूं ताड़ियूं छा थियूं चवनि? जल्दी जल्दी ॿुधाईंदा वञो। ठीक है साईं। और इस भाई के लिए आपकी तालियां क्या कह रही हैं? ठीक है। हिन मुन्ने जे लाइ तव्हांजी ताड़ियूं छा थियूं चवनि? ठीक है। ऐं हिन अधे जे लाइ तव्हांजूं ताड़ियूं छा थियूं चवनि? ओके। हिन जे लाइ तव्हांजूं ताड़ियूं छा थियूं चवनि? ठीक है। ऐं हिन जे लाइ तव्हांजूं ताड़ियूं छा थियूं चवनि? ठीक है। तव्हां हेॾां बीहो, हेॾां बीहो, तव्हां हेॾां बीहो। ऐं हिननि जे लाइ तव्हांजूं ताड़ियूं छा थियूं चवनि? ठीक है। ऐं हिन जे लाइ तव्हांजूं ताड़ियूं छा थियूं चवनि? यानी कि मुक़ाबलो तो थियो पर सब खां जेको वधीक शोर थियो हिन जे लाइ त भई शौकिया सिंगर अॼु विन कयो आहे असांजे हिन भाउ। हिननि जे लाइ असां वटि GFS वारनि जे तावन सां हिननि खे मोबाइल गिफ्ट ॾिनो वञे ऐं इन सां गॾोगॾु लता ब्यूटी क्रीम जो भी हिननि खे गिफ्ट ॾिनो वञे। थैंक यू सो मच। आप लोगों ने बहुत कोशिश की कि आप जीतो लेकिन आप जीत नहीं पाए। थैंक यू सो मच। हाँ अचो अचो। ही फोरमी जो हिकिड़ो गिफ्ट आहे जेको असांजो हिकिड़ो महिमान आहे जंहिंखे मां न ॾेई सघियो आहियां। तव्हां अचो हिकिड़ो दफ़ो प्लीज़। हिननि तमामु सुठी परफॉर्मेंस कई, हिननि खे मां गिफ्ट न ॾेई सघियुसि। ही अव्हां जे लाइ गिफ्ट आहे ऐं हिननि ॾाढो ख़ूब निभायो। ही आपा महताब बलोच सां गॾु हिननि परफॉर्मेंस कई ऐं हिननि ॾाढो बहितरीनु निभायो माशाल्लाह। थैंक यू सो मच। ही तव्हां जे लाइ गिफ्ट आहे। थैंक यू सो मच। थैंक यू थैंक यू थैंक यू। ऐं हिन सां गॾोगॾु असांजी भरपूर कोशिशि हूंदी आहे त हर हवाले सां तव्हांखे एंटरटेन कयूं ऐं हर हवाले सां अवां ताईं मुख़्तलिफ़ गिफ्ट्स पहुचायूं। पोइ माण्हू तमामु घणा हूंदा आहियो, कंहिं बि सेगमेंट में असांखे 4-5 माण्हू चूज़ करणा हूंदा आहिनि। कॾहिं कॾहिं कोई इत्तेफ़ाक़ सां रहिजी बि वेंदो आहे ऐं यकीन कयो ही लाइवली हूंदो आहे सभु कुझु। इन जे करे मुंहिंजी भरपूर कोशिशि इहा हूंदी आहे त मां सभिनीनि खे पाण सां गॾु खणी हलां। पर जेकॾहिं कोई कॾहिं रहिजी थो वञे त उहो कॾहिं बि दिलि में न करे। इन जो मतिलबु इहो आहे तव्हां वरी वरी असांजे प्रोग्राम अची सघो था ताकी तव्हांखे हर हवाले सां मां मौक़ो बि ॾींदुसि। पर हाणे एनर्जी सां गॾु हिकु नारो हणिणो आहे, उन खां पोइ तव्हां अलविदा कयो। सुभाणे सेम टाइम ते हैदर कादरी तव्हां सां गॾु हूंदो। धरती मालामाल। जोश खपे, जनून खपे, मौज खपे ऐं मस्ती खपे। धरती मालामाल, धरती मालामाल, धरती मालामाल, धरती मालामाल।